के सीमा नइखे बचले के जीमा नइखे। अब ही नहीं के देख ल के ना टाप पहन ले बाड़ी। अगर कोनो लइका हाथ लगा देलस तो पूरा सेट बाहर आ जाए। यूपी बिहार के तो वैसे ही दीवाना लोग ला हाई 2 रुपया दे तने ठीक बा। एहू के तन 2-4 गो हुक में लगवा ली है ठीक। ऐसे न देखावा हाँ तनी हाई भी कपड़ा पहनल करा। ये तर यूपी बिहार में घूमबू लइका नोच दिए 2 रुपया हमरे तरफ से। चलो हम बरस कर ले तनी ठीक बा। तब चले के नाश्ता करे आ तो के वो दुकान पर लेके चलतनी जे जहाँ पेट भी भर जा और मन भी भर जा ठीक बा। आवा चले के देखो लेट करबो तो भेंट ना होई। चाइना के दुकान है बाहर दुकान बा इतना दूर बा। अगर हमरे यहाँ दुकान रहित ना तेकरा पर चढ़ा ऊपरी लोग लाइन लगौले रहित। देख कई जने के तो मुंह फूट जाइत। बाहरे बा हाँ तो का क्वालिटी बा हो। देखो लइका परेशान हो गल बा सूप पिए खातिर। कहता सफेद सूप पियो देख के कहता सफेद सूप पियो। हम खुद सफेद सूप नहीं देखले खाली लाले बनेला। कौन पिएबा बाबू हाँ सफेद वाला हाँ ठीक बा। तो चले आवे चले के बरस देखा दे बरस हो गए। अब चले के नाश्ता क के आवल जा वो दुकान पर जौना पर पेट भी भर जाए और मन भी भर जाए और आँख एकदम सेका के लाल हो जा। दुकान न के न बढ़िया बा हम देतनी 1 प्लेट के 1000। खेत बिका जाए लेकिन यही जा रोज नाश्ता करे हम आ सूप भी पिए। हाई देखा बाबू हाई इनका साथ रहबू कि उनका साथ रहबू ऊपर के देखा हई का कहतड़ी इनके बात।